जलने वालों को जलने। भोजपुरी इंडस्ट्री के मशहूर कॉमेडियन मनी मेराज फिर से मार्केट में तहलका मचावे खातिर एगो बहुत खतरनाक लाजवाब गाना लाइल बड़न। जौन गाना के नाम हो जलने वाले को जलने दो। भाई का गाना बा जौन गायक के में गाना गइले बड़न चांद जी। पीछे दिन भी मनी मेराज के गाना लिख के दिले रहन चांद जी, गइले रहन गा चांद जी। तो इतना तहलका मचले रह भोजपुरी इंडस्ट्री में। आज फिर से चांद जी के आवाज़ या मनी मेराज के लिपसिंग एक्टिंग के रूप में गाना ला दिले बड़न जलने वाले को जलने दो। जौन गाना के लिखले बड़न इमरान भाई। भाई का गाना लिखले बड़न एकदम खतरनाक। मनी मेराज पे भाई चांद जी के आवाज़ शूट करेला। ये खुद मनी मेराज कहले बड़न कितना जाने के गाना एक्टिंग कइले बड़न, लेकिन मनी मेराज के असली चांद जी के भाई जौन गाना बानू उनकर सेट करेला। और एकरा में गाना गइले बड़ी फीमेल वर्जन में हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी गायक शिल्पी राज। भाई शिल्पी राज चांद जी की जौन आवाज़ बानू तहलका मचावे वाला भोजपुरी इंडस्ट्री में ई माने के पड़ी भैया। तारा तो माने ही के पड़ी काहे कि मनी मेराज की जौन एक्टिंग बानू एकदम छाप छोड़ देवेला, दिल पे छाप छोड़ देवेला। आ शिल्पी राज के जौन आवाज़ बा एकदम भाई गरज देवेला। एकदम शिल्पी राज जब गा देवेली नु तो तहलका मचेला भोजपुरी इंडस्ट्री में। आ एकरा में फिर डांसर बड़ी रानू डी जौन की मनी मेराज के कॉमेडी में भी नजर आवेली, मनी मेराज के हर एल्बम में नजर आवेली। तो भाई गाना का एकदम एक बार जरूर सुनियो, जलने वालों को जलने दो, मनी मेराज के तहलका मचाने दो। एकदम खतरनाक गाना बाटे। आ एक बार जरूर सुनिए लोग। मनी मेराज के कॉमेडी मर्दे हाथना लेवल तक पहुँचेला ना तारा का एंटरटेनमेंट करावे खातिर उ बंदा का से का कोई सब कुछ एक्टिंग एकदम अब गाना में अपन पैर जमावत था। मौका दो लोग, सुनो लोग, काहे कि मनी मेराज के गाना 20-50 मिलियन पहुँच जाला भाई। एक बार सुन के देखिए लोग तो।